मिठी बाई पास का नई टीह जो भलोड़ शायर दशरथ थरी लिखे थो। असांखे याद तूं आई पखियुनि जे ॿोलियुनि वांगे। असांखे याद तूं आई पखियुनि जे ॿोलियुनि वांगे। थी रग रग में तूं कुरलाई पखियुनि जे ॿोलियुनि वांगे। इंसान जी दिलि बि वाक़ई उन वण जे मिसल आहे जंहिंमां हिकिड़ा पखी लॾींदा रहनि था त ॿिया पखी नवां अखेरा ॾींदा रहनि था। तीअं तूं बि उन पखियुनि वांगे मुंहिंजी दिलि में आरज़ी आख़िर वॾे मोहबत जूं मिठियूं ॿोलियूं ॿोले ऐं पोइ ओचितो ई ओचितो उॾरी हलियो वईं। काश तूं वञण वेल विछोड़े जी ॿोली ॿोली हा त मां तोखे आज़ियूं न्याज़ियूं कयां हा ऐं ॻिची गल पांद पाए मुंहिंजी दिलि बि उमिरि भर रही पवण जा कोल ऐं कसम वठां हा। वण हो अञा बि बीठो ॿिज जे अंदरि लिको हिकिड़ो पखी उन मां ॿोले हलियो वियो। हरण जे हठीले होॾ जड़ा पिरी तुंहिंजी बांह लोड ऐं कजलियुनि अखियुनि जी कोड ते मूं त सिर घोरे ॾियण जा सपना ॾिठा हुआ। मूं हयाती जूं बाक़ी बचियल समूरो समर ऐं सुकून तुंहिंजे नाव करे हमेशह लाइ तुंहिंजी बाहुनि में रहणु घुरियो हो। पर कल्ह ई कान पई त तूं बि राणे वांगुरु रेसाणा करे मुंहिंजे दिलि जे ताज महल खे बि काक महल वांगुरु सुनसान बनाए वेंदे। उसने दिलि जा धणी तूं दिलनि जा ताज महल जुड़ंदे त ॾिठा आहिनि पर काश जे भुरंदे ॾिठा हुजनि हा त प्यार जे मुसाफ़िर पंध में मूंखे हिकलाइन जे हंज में अकेलो ऐं उदास छॾण वेल ज़रूरु सोची हा। आबादी दिलि चमन जा शहज़ादा सरो रुत में जॾहिं बि टिड़ियल गुल छणंदे ॾिसी तॾहिं पंहिंजी सोच जूं वागूं वसल ॾांहुं वारे घड़ी पल माज़ी यादुनि जे अलबम खे ज़रूरु फलोरजा। ऐं जेकॾहिं तोखे उन टिड़ियल गुलनि जे छणण जो अहसासु अंदरि में जाॻे त इहो बि ज़रूरु सोचजां त ॿ दिलियूं धार थियण खां पोइ टारीअ मां टुटल गुलनि वांगुरु हूंदियूं आहिनि जिन खे तेज़ हवा जूं लहरूं कॾहिं हिन कपर त कॾहिं हुन कपर ॾांहुं घेलींदियूं रहनि थियूं। जिन्ही जे दर्द खे सिर्फ़ु टुटल दिलनि ई कनायो आहे। अलड़ जवानी में ख़ुशियुनि सां लाऊं लहण वारा साथी शाल तुंहिंजे दिलि जी सहराज सरहदुनि ते कॾहिं बि विछोड़े जे तूफ़ान जा पेरा अॻिते न वधनि। कॾहिं बि तुंहिंजे मन मलीर में पंछियुनि जी रुत जो पड़लाव न पवे। तुंहिंजे रूह जे कींजर ते सदाईं नूरीअ जे निगाहनि जहिड़ा चंद्र चमकाट कंदा रहनि। हा पिरी तो पुॼाणा ऐं कारी राति रिणनि जी राह में भुलिजी वियल कूंजड़ियुनि जे काफ़िले मिसल आहियां जिन जूं ॿोलियूं ॿुधी रिण पट त रोई ॾींदो आहे पर मुसाफ़िर चंड बेवफ़ा थी ऊंटी ऊंधा अर्पे वेंदो आहे। तो पुॼाणा मोहन दड़े वांगुरु आहियां जिन जे वजूद में हाणे संभारा जूं सारूणियूं माज़ी मज़ारूं ऐं मोहबतुनि जा सवें किसा अमरता जो रूप माणे तारीख़ जे वर्कनि में समायल आहिनि। तो पुॼाणा मुंहिंजो हींअरो अॼु बि ओठे वॻ जियां भटकंदो रहे थो जिन जी तशरीह कंदे मुर्शिद भिटाई लिखियो आहे त रहे न हिकिड़ी जाइ हींअरो ओठे वॻ जियां। रहे न हिकिड़ी जाइ हींअरो ओठे वॻ जियां। हा पिरी तो पुॼाणा मुलाए काइनात जो वजूद बेवफ़ाई जो मंज़र लॻे थो जंहिंमें तुंहिंजी बेवफ़ाई बि पंहिंजो पाण खां सवें सवाल पुछण ते मजबूर करे थी। सजण थी मधार सां दम न हिकिड़ो मनड़ा मूं पिरीअ जा मारे ईअं ममार तो जीतियो मूं हारियो मिठा मञी मूं हार सुहिणा तुंहिंजी सार मूं अॻे खां अगरी। हा मरता जॾहिं बि वाहूंदा थर जे थधेरनि थाकुनि जे गिलनि ते थधड़ी हीर जूं थपकियूं हणनि वरी तुंहिंजो अलड़ वजूद अंगण जे आशियाने अॻियां चंड जे हुस्न जी मधुरता सां खिले ऐं खेटा करे ऐं जॾहिं तुंहिंजो हुस्न ऐं चंड जी चांडोकी चकूर जहिड़ी चाह धारीनि ऐं तुंहिंजे अंदर में माज़ी यादगिरियुनि जा घंड वॼनि ऐं तुंहिंजूं अखियूं सारूणियुनि जा सफ़र करणु लॻनि तॾहिं उन सार जी तार सागर में हिकु वार मुंहिंजी यादि जी तस्वीर खे सोरे ॾिसजां।
काश तुंहिंजी दिलि ऐं अखियूं माज़ीअ खे कनाए गुज़री वियल वसल जे वाटुनि जी वरी वाहुर करण लाइ तोखे आमादा कनि त हिकु वार वरी अचिजां मुंहिंजे अखियुनि जा गुलाब तुंहिंजी आजा जा अठई पैर मुंतज़िर हूंदा ऐं खुलिया हूंदा सदा दरवाज़ा हिन दिलि जा अखियुनि में पाई आगम को तॾहिं मोटी हली अचिजां अखियुनि में पाई आगम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां हा मूं ॾे हली अचिजां सबब बणिया मुंहिंजी मायूसन जा जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं पाई न प्रीतम को पाई न प्रीतम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं पाई न प्रीतम को पाई न प्रीतम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं मुंहिंजी मिठी जाना अकेली भाई सखियन में जॾहिं मुंहिंजी मिठी जाना अकेली भाई सखियन में अखियुनि में भाई आगम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां अखियुनि में भाई आगम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं पाई न प्रीतम को जॾहिं पाई न प्रीतम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां जॾहिं घेरे वञे गम को तॾहिं मूं ॾे हली अचिजां
जॾहिं